भूकम्पको अनुभव एउटा त्रसदी जुन मनमा थियो त्यो ताजै हुँदैखेरि लेखेको त्यही बेला लेखेको कविता हो यो भूकम्प। कम्पन, ध्वनि, स्वर, कोलाहल, धरती आकाश डगमग, चिरा फाटो विध्वंस विनाश, शङ्ख घण्टा मृत्यु शोक रोदन आगो दन्दन करुणा क्रन्दन भोकमरी महामारी लास विनाश, सास आस गाँस, सास आस गाँस, पास पास पाल त्रिपाल काल अनि काल, डर चिन्ता आक्रोश त्रास रोग भोक निन्द्रा प्यास जीवन आश आँसु अनिश्चित अविश्वास, घर महल गाउँ सहर खण्डहर, घर महल गाउँ सहर खण्डहर, चोट खोट लुट पाट, चोट खोट लुट पाट, मन थरथर जग थरथर टोल छिमेक देश थरथर, थरथर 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 हाहाकार भूकम्प। धन्यवाद। भूकम्प